सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो, और हमन भी बहुत बढ़िया हन। मैं हा व्लॉगिंग के स्टार्ट कर दिए हव संडे से, ठीक है। संडे और मंडे दो दिन के वीडियो आप मन तक पहुँचाहूँ। मंडे मीन्स आज, है ना, आज की ताज़ा खबर भी मिलही आप मन ला। तो सुबह के नाश्ता से हमन स्टार्ट करे हन, और सुबह के नाश्ता में बने रहिस हवय पोहा, और पोहा तो चिंटू के ऑर्डर में बने रहिस कहे जाए। और मोला सिर्फ चाय पीना रहिस हे, चाय टोस्ट खा लेबो अइसे सोचत रहेंव, लेकिन चिंटू पोहा पोहा कहिस हे, तो फिर पोहा और चाय और साथ ही साथ टोस्ट। देखो मोर पतिदेव के स्वाद ला, ओह टोस्ट लेके आए हे कि साथ ही साथ ओला टोस्ट भी खाना है। तो ये रहिस हे हमर आज के नाश्ता। और फिर दोपहर तो नहीं होए हे, 11, 11:30 ऐसे कुछ होवत हे। और ये रहिस आज के हमर खाना, जेन में सब्जी में बनत हे मटर आलू के सब्जी। तो संगवारी हो, आज सुबह से ही बारिश होत हे, रिमझिम रिमझिम, है ना, ज़्यादा तेज वाले बारिश नहीं है, लेकिन हाँ, इतना गिरत हे कि इंसान भीग जही बाहर निकलही रे। और मैं कंघी कर लिए हूँ, देख सकते हो, मस्त। अइसना कंघी करथों ना, तो मोर बचपन के मोर एक ठो फोटो है, जेन में ना मैं अइसने कंघी करे हूँ, मतलब अम्मा मन करे होही, है ना। अउ सरसों के फूल है, ऐसे पकड़े हूँ और फराक पहने हूँ, ऐसे ऐसे खड़े हूँ। वो फोटो मन बहुत मस्त रहथे, मोर बचपन के सब फोटो मन एकदम अच्छा अच्छा है। ऐसे बड़का जनिक काजर लगाए अम्मा, टीका मोर माथा में। तो अभय भी मोर मुँह ऐसे चौड़ा रहिस ना, नाक ऐसे, ए पूरा बैठ गे रहिस हे बराबर, ऐसे निकले रहिस हे, अउ गाल ह फूले फूले। तो बच्चा मन बहुत सुंदर दिखबेच करथे, है नी? कोई भी होय, फिर बड़े होके शकल ह फिर चेंज हो जाथे। तो ऐसे वाले जब मैं कंघी करथौं, तो मोला वही चीज याद आ जाथे मोर फोटो के। बहुत सारा है बचपन के फोटो मोर। गोलू के कम है, लेकिन मोर ज़्यादा है। अउ बाबू के भी बचपन के, मतलब जवानी के फोटो ज़्यादा है। हाँ, बाबू तो एकदम पतला रहिस हे। और गोलू भी 11वीं 12वीं तक के ओहू पतला रहिस हे, बाद में ओकरो सरी रहिस हे। तो संगवारी हो, अभी 12 बज के 41 मिनट हो चुके हैं। हमर मन के नाश्ता पानी हो गए हे, खाना नहीं होए हे अभी। तो अभी खाना खाबो, तो फिर खाए के टाइम दिखाबो अपन सब्जी। आज बारिश के हिसाब से मसालेदार सब्जी बने मस्त। और सब ला रखे के अभी जगह नहीं है, बस वही मेर मैं रख देता हूँ, काबर कि ये देखो इतने ही बड़े जगह है बाहर में, है ना। तो ए में रखबे तो जूता चप्पल रखत नहीं बने, और फिर अभी ये रूम में नहीं आए हैं तो बन जावत हे रूम रखत नहीं, तो फिर एखर बर तो स्टैंड लेना जरूरी ही है, है ना। अभी काम चलत हे जैसे भी होय। तो पूरा बने के बाद दिखात हूँ आप मन ला। मैं बस चेक करे आए रहे हूँ कि सब्जी हो हे कि नहीं करके। तो सब्जी हो चुके हे, एतके पन ह ठीक हे। अगर ना थोड़ा सा भी समझ में नहीं आए ना कि हो हे कि नहीं, तो ना एके छिन म रसा जेन हे गढ़ा जाथे एकदम, जैसे मसालेदार सब्जी वगैरह बनाबे या फिर खट्टा सब्जी बनाबे, तब ज़्यादातर ये चीज़ ह होथे, है ना, कि रसा कम पड़ जाथे, सोख देथे जी, कहे जाए, है ना। तो फिर अब बन चुके हे सब्जी, गैस भी बंद कर दिए हूँ। और मैं ह दिखात रहूँ कढ़ैया के ढक्कन ला, जेन ह पिछले बार पकौड़ा बनात रहूँ तो जल गे रहिस हे ना, तो बस छोड़ई छोड़ई म ओतका पन छूटे हेवे। और फिर रात के टाइम जब जीतू जी ह अपन ऑफिस से आइस हे, ऑफिस से कहिथँव यार, संडे को नहीं गे रहिस हे ऑफिस, संडे को घर में ही रहिस हे। और बोरिंग भरे दिन रहिथे, है ना, संडे को बोर लगथे बहुत ज़्यादा, काबर कि बहुत ज़्यादा बोर तब लगथे जब बाहर निकले ल नहीं मिले, है ना। तो और अभी बरसात जैसे कि चलत हे तो बाहर तो निकले ल नहीं मिले। और शाम के टाइम होइस हे तो जीतू जी ह गइस हे सब्जी लाए बर। और सुबह चाय नाश्ता उठत ले, जैसे कि घर म हन तेन दिन ना 10-11 बज जाथे, फिर खाना उना खात ले दोपहर हो जाथे। ओखर बाद फिर टीवी वगैरह, टीवी या फिर मोबाइल देख, ओखर बाद फिर हो जाथे शाम के टाइम। तो फिर शाम होइस हे तब गइस हे। दिन के कहत रहा पानी गिरत हे, शाम को जी जा सब्जी ले आबे, अइसे करके कुछु हरा सब्जी नहीं रहिस हे त, तो लेन शाम के जाहूँ, शाम के जाहूँ, अइसे कहत रहिस हे। तो फिर मैं ह टीवी देखत बैठे रहेंव, बोर लगिस, त ओकर बाद फिर शाम हो गिस हे, त फिर गइस हे वो सब्जी बर। देख सकथो का का सब्जी लेके आए हे पूरा। तो सब्जी मन ना इतना महंगा भी हे और साथ ही साथ समझ में भी नहीं है, कई ठो सब्जी हे, एमा नहीं खाओ, ओमा नहीं खाओ, इससे मतलब लगे लगथे, है ना। हाँ, अच्छे से बांधे नहीं हो। तो जीतू जी हर हमेशा वही सब्जी लाए के कोशिश करथे, जेन ह मोला पसंद आए, है ना। लेकिन अब पसंद कर आए ना आए, लेकिन खा लेथों मैं सब्जी मन ला, ओतका ये नहीं करों। लेकिन हाँ, ज़्यादातर वही चीज़ आथे, जेन मोला पसंद होथे। और जैसे कि देख लो, एक हेक्सा के पावर लो। दिखे में बहुत सुंदर दिखत हे, है ना, लेकिन उतना मन नहीं होय कि हाँ, एला मैं खा लेतेंव, चाहे कतना भी महंगा हो जाए, कितना सस्ता भी क्यों ना हो, लेकिन ऐसे नहीं लगे कि हाँ, एला खा लेतेंव, है ना। तो ए सीजन के पहला खेक्सा हरे, जेन ला जीतू जी लेके आ हे, काबर कि ये ह सीजन म ही मिलथे, है ना। हमेशा जैसे दूसरा सब्जी मिलथे, वैसे नहीं मिले, तो ओकरे वजह से लेके आ हे। और ऐसे इतना सारा सब्जी ले आए हे ना कि समझ में नहीं आथे, काला बनाओ ना काला बनाओ, ऐसे। और कई ठो सब्जी ऐसे कि तुरंत बनाबे तो ठीक रहिथे ना, जैसे कि मुनगा, तो मुनगा हे और का कुंदरू वगैरह। तो अब बारी बारी से बनही, सब ला एक साथ बना तो नहीं सकन ना। देख सकथो कतना सुंदर दिखत हे देखे म। तो फिर बस यही ल बनाने वाला हूँ मैं ह, और ले दे के मतलब डिसाइड होइस हे कि ये ह बनही खेक्सा, नहीं तो सुबह बनने वाला रहिस हे। अभी मैं मुनगा या फिर बरबट्टी कुछ बनाने वाला रहे हूँ। वही के ले चलूँ आपको भी? तो संगवारी हो, हमन घर आ चुके हन और लाडो के होमवर्क करवा दिए हन, है ना। एक हफ्ता के जेन होमवर्क रहिस हे, तेन एला एक के दरी मिलिस हे, लेकिन एक एक करके मिलही, सब सब्जेक्ट के हे, एक साथ नहीं मिले हे, एक ही सब्जेक्ट के मिले हे, है ना। जेन एखर मंडे के दिन, मम्मी, हाँ, नहीं, तो मंडे के दिन जेन एखर सब्जेक्ट पढ़ाए जाथे, ओकर ह मिले रहिस। तो ये कंप्लीट कर लिए हे और अभी मैं बनात हूँ चाय। लाडो को थोड़ू सा मिलेगा। हाँ, बेबीज के लिए शुगर अच्छी चीज नहीं होती ना। तो ये मेरा शक्कर ढारे हो ना, तो थोड़ा सा गिर गए हे, तो ओकरे बर ललचावत हे दे, दे कहत हे मैं। तो ये मेरे बैठारे के भी जगह नहीं है, पूरा अभी थोड़ा से आटा मन ह गिरे गिरे है और ये सब पानी वानी है। जाओ, मेरा वेट करो वहाँ पे, तो मैं कितना टाइम तक बोई के रखूंगी। तो अभी मैं सफाई नहीं करे हूँ मेरे के अच्छा तरीका से, है ना, काबर कि सुबह के काम तो पता ही है आप मन ला, और फिर नहाना रहिस हे और फिर स्कूल भी जाना रहिस हे, एक छिन में टाइम हो जाथे। तो और अभी तक मैं कपड़ा भी नहीं धोए हूँ, कपड़ा मन ला भी धोना है, चाय पी लूँ, ओकर बाद कपड़ा धोहूँ। और आज सोमवार है संगवारी, सबसे पहली तो सावन के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामना, है ना। भोले बाबा सबके मनोकामना पूरा करे, मोर बिटिया स्वस्थ और मस्त रखे, होशियार बच्चा बनाए, अच्छा इंसान बनाए, है ना। और मैं, हाँ, उपास आज दूसरा सोमवार है ना, और पिछले बार के सोमवार तो मोर पूरा अइसने ही हॉस्पिटल में ही बीते रहिस हे, चिंटू ह हॉस्पिटल में रहिस हे ता। और का कहत रहे हूँ, ओ बारी, पिछले बारी मैं है ना शरबत पिए रहे हूँ, और ए दरी पीहूँ मैं ह चाय। तो आज मोला एक चीज बोलना है, है ना, और हंसी भी आथे ये चीज बोलत हूँ तो, लेकिन सही बात है। सारा वीडियो देखना। हाँ, देखो बेटा, तो ना अभी मैं, हाँ, चाय मतलब अदरक वदरक डालत डालत मैं यही चीज सोचत रहे हूँ कि अकेला अकेला रहिबे ना तो थोड़ा सा एकदम अजीब टाइप के लगथे। वैसे मोर बेटा मोर बर काफ़ी है, लेकिन एक बेटी के कमी महसूस होथे। तो भोले बाबा मोला बहुत जल्दी से जल्दी मोला बेटी दे, है ना। और वैसे तो हमन हा सोचत रहन बहुत टाइम से कि सेकंड बेबी प्लानिंग करें, लेकिन भगवान के अभी मर्जी नहीं है। तो मैं बस यही चाहत हूँ कि भगवान के मर्जी होए जल्दी, है ना, और बेटी दे प्यारी सी परी, है ना। तो छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई गई परी। मैं शुरू से ही फैमिली के साथ रह चुके हूँ ना, तो अच्छा नहीं लगे मोला बिल्कुल भी। अब का करबे, रहे ल पड़थे, तो ओखरे सेती, है ना। और का कहत रहो? कुछ नहीं, बस अभी वो देखो 12:52 हो चुके हे, मतलब 1 बजने वाला है। चाय पी लूँ, ओकर बाद फिर मैं जाहूँ कपड़ा धोए। मैं कपड़ा से इतना मैं परेशान हो चुके हूँ, कपड़ा सुखोए के जगह नहीं है। पता है का, थोड़ा सा चाय ला पके देथों ना, चाय पके थे तो अच्छा लगथे। थोड़ा सा मैं बात ही कर लेता हूँ, दिखात हूँ आप मन ला बाहर के एरिया ना, है ना। देखो इतना है बाहर के एरिया, और ए मेर जैसे मैं कपड़ा सुखो देता हूँ, बस इतनी ही जगह है ना। ए मेर तार, मैं सोचा था ना तार बंधवा दूँ ए मेर से लेके वो दीवार में, है ना, यही ठीक रही, नहीं तो फिर नहीं बनने वाला बात है। तो पानी गिरथे ना, तो ए साइड ले पूरा ऐसे झिपारी फेंकथे ना, पूरा यहाँ तक आथे। दरवाजा बंद करके रखथन, तब वो दुआरी तक के ऐसे चल देथे पानी ह। तो मैं कपड़ा धो के यही मेर सुखो के रखे रहे हूँ, तो पानी ह पूरा ऐसे गिरिस ना, जैसे ही मैं कपड़ा धो के सुखोए हूँ, वैसे ही पानी चालू होइस और मोर कपड़ा सूखेच ला नहीं पाइस। तो सूखे नहीं पाइस, तो हल का होइस, का होइस, वो कपड़ा सूखबे नहीं करिस। पंखा के हवा में सुखोए हूँ, तो पंखा के हवा में रात को सूखिस हे, लेकिन वही बात है, पूरा कच्चा कपड़ा ल तहाँ छाँव में सुखोबे तो बदबू आहिच। तो ओमा थोड़ा थोड़ा स्मेल आत हे, लेकिन अभी धूप देखाए के जगह ही नहीं है। पानी छिनकथे, फिर छिनकथे, फिर पानी बढ़ जाथे, है ना, ऐसे काम चलत हे। तो मोर बिटिया हवय मेरा, है ना बाबू, बहुत बहुत छुंदरू बच्चा है मेरा, होशियार बच्चा मेरा। दादा भैया, दादा भैया, दादा भैया, दादा भैया ले, छोटा भैया ले, छोटा भैया ले, दादा भैया ले। क्या खा रहे हो? क्या खा रहे हो? चलो, मेरा वेट करो। मोबाइल दे हँव एला थोड़ा से देखे बर, काबर के अभी होमवर्क करिस हे, मैं कहता मोबाइल, टीवी देख लो ना। ऐसे है ना, बस एला मोबाइल चाहिए, कहे के मतलब यही मन अब कार्टून देखे लगथे, और वही कार्टून टीवी में देथे ना, तो ओला नहीं देखे, लेकिन मोबाइल में वही देखथे। का करबे? तो मोर ख्याल से बात बहुत ज़्यादा कर डरे हूँ, है ना, वीडियो हर 10 मिनट से फिर ज़्यादा हो जाही। तो आप मन ला बोर नहीं करते हुए फिर मिलथन दूसरा व्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, सावधान रहें, सतर्क रहें। सावधानी अपनी सुरक्षा अपनों का। सावधान इंडिया, इंडिया फाइट्स। सीताराम, जय जोहार। आई का कहा? जय जोहार, जय छत्तीसगढ़।